गवर्नमेंट पॉलीटेक्निकल इंस्टीट्यूट मिठी में आल सिंध टेक्निकल एजुकेशन एम्प्लाइज़ जो बुनियाद विझी ज़िले थरपारकर जी नई बाडी जोड़ी वई। आल सिंध टेक्निकल एजुकेशन एम्प्लाइज़ जी नई बाडी साल 2021 ऐं 22 लाइ ज़िले थरपारकर जो सदर मोहम्मद हारून काज़िम ऐं सैयद कुर्बान अली शाह खे जनरल सेक्रेटरी मुंतखब कया विया। चूंडिजी आयल उहिदेदारनि खे मरकज़ी सदर तसदुक शहाब हलफ़ खणायो। हलफ़ बरदारी तकरीब में रेडियो पाकिस्तान मिठी के डायरेक्टर सैयद अकबर शाह, प्रोफेसर प्रताप राय, अब्दुल खालिक नोहड़ी ऐं ॿियनि शिरकत कई। चूंडिजी आयल उहिदेदारनि ऐं अॻवाननि सिंध टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया। इदारों की बेहतरी है, इदारों में टेक्निकल एजुकेशन का फ़रोग़ हो, लोगों के जो प्रमोशंस रुके हुए हैं उसको एक्सपीडाइट किया जाए, उसमें तेज़ी लाई जाए। टाइम स्केल लोअर स्केल्स का उसको फौरी तौर पर टाइम स्केल के बेनिफिट देने चाहिए। डिपार्टमेंट में काफ़ी वक्त खां वठी हिकिड़ी जेका से माण्हुनि जा मसला हल कोन थी थिया ऐं उनमें जेका से प्रमोशन जा असांजा मसला रुकियल आहिनि, टाइम स्केल जा मसला रुकियल आहिनि ऐं काफ़ी जेको असांजी ख़ुदि कॉलेज जी ज़रूरत आहिनि जेके बि उहे जेके गवर्नमेंट पूरी कोन पिया कयूं। उनजे करे महसूसु कयोसीं त जेसिताईं कंहिं निज़ाम सां जुड़ियल कोन हूंदासीं त असांजा मसला हल कोन हूंदा। मुलाज़िम जा मसइला हल करणु के मुलाज़िम जेके अफोर्ड कोन था करे सघनि, कराची कोन था वञी सघनि, बिरपुर ख़ासि कोन था वञी सघनि, उन लाइ तंज़ीम डिस्ट्रिक्ट बॉडी रीजन बॉडी जा उहो हुनजे थ्रू लेटर कढी हुन आले अख़्तार ताईं पहुचाईंदो जीअं हुन मसइला हल थी वञे। हलफ़ बरदारी तकरीब में शिरकत कंदड़ अॻवाननि जो चवणु हो त मुलाज़िमनि जा मसइला सालनि खां रोलड़े जो शिकार आहिनि, जंहिंजो केर बि तदारक करण वारो नाहे। तंज़ीम क़ाइमु करण सां मुलाज़िमनि जूं रुकियल तरक़ियूं तोड़े अहम मामला हल थियण जी उमेद आहे। इन मौक़े ते आयल महिमाननि खे सिंध जी सूखड़ी अजरक ऐं लोई जा तोहफ़ा पेश कया विया। कैमरा टीम सां गॾु अली गुल रिंद, सिंध टीवी न्यूज़ मिठी।